सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इमाम हुसैन के याद में जगह जगह निकालल गेल तजिया जुलूस। वित्त मंत्री कहलका कि भारत 2047 तक बन जाए विकसित देश। राजगीर मलमास मेला के पहिलका शाही स्नान में साधु संत के साथे 6 लाख लोग गरम कुंड में लगौलन डुबकी। अररिया के रानीगंज में बनावल जाए बिहार के सबला बड़का जू। केंद्रीय मंत्री रामदास अठावले जातीय जनगणना के पक्ष में हत। वो नीतीश कुमार से कहलका कि एनडीए में लौट आवत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राष्ट्रीय शिक्षा नीति के संबोधित करित कहलका कि एकरा में सभे भारतीय भाषा के भेटाए पूरा मानव सम्मान। इसरो कैलक 7 गो सैटेलाइट के अंतरिक्ष में सफल परीक्षण। समस्तीपुर में वाया नदी पर बनल पुल टूटे से रास्ता होयल बंद। तमिलनाडु के कृष्णागिरी में पटाखा फैक्ट्री में आग लगे से 8 आदमी के हो गए मौत। बोकारो के पेटरवार में बिजली के तार में तजिया सटे से 4 आदमी के हो गए मौत। 18 लाख रुपया खर्च करके टोक्यो के एगो आदमी कोली नस्ल के कुत्ता के रूप बनौलक। अमेरिकी राष्ट्रपति के दौड़ में शामिल हो सकहत भारतीय मूल के हर्षवर्धन। थाईलैंड के एगो पटाखा गोदाम में आग लग गई, जकरा में 9 आदमी के हो गए मौत। एलन मैक्स के कंपनी अंतरिक्ष में छोड़ल उपग्रह। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 466 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन उदय सिंह कैलका। पिछलका 34 दिन में गया जी सबला रहल गरम। डोभी चेकपोस्ट पर पुलिस पकड़ल 45 लाख रुपया के विदेशी दारू। गया केदारनाथ मार्केट की हड़ताल आखिरकार खत्म हो गए। हड्डी रोग विशेषज्ञ डॉक्टर फरासत हुसैन के माटी मजलिस में बड़ी संख्या में लोग होलन शामिल। बाईपास भी मेन पाइप फटे से हजारों लीटर पानी हो रहा है बर्बाद। तक कहूं कहूं गया जी के मोहल्ला में पानी न पहुंच रहा है। अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे मैच में वेस्ट इंडीज भारत के 6 विकेट से हरा के 1-1 के बराबरी कर लेला। एसेज के 5वां टेस्ट में इंग्लैंड के स्थिति मजबूत हो गई। इंग्लैंड के कप्तान जे रूट 31वां शतक बनावे से चूक गलन, वो 91 रन पर हो गलन आउट। महिला हॉकी में भारत इंग्लैंड के 3-0 से हरा दिलन। कैटी तैराकी में 16 विश्व खिताब जीत के माइकल फेल्प्स के रिकॉर्ड तोड़ दिलन। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।